कोचिंग के टाइम बितावही कहाँ के कारा छौरी तू कोरावा में। कोचिंग के टाइम बितावही कहाँ के कारा छौरी तू कोरावा में। पायल बजौ तोरा गोड़वा में मिले जाहिंगे छौरी भोरावा में। पायल बजौ तोरा गोड़वा में मिले जाहिंगे छौरी भोरावा में। कहीं जवान तोरा लागौ नाही डर गे। बजौ जब बचार छौरी छोड़ देही घर गे। अगे हे छौरी कहीं जवान तोरा लागौ नाही डर गे। बजौ जब बचार छौरी छोड़ देही घर गे। कवन क्लास चलहग छौरी छौड़ा के तोरा कोरावा में। कवन क्लास चलहग छौरी छौड़ा के तोरा कोरावा में। पायल बजौ तोरा गोड़वा में मिले जाहिंगे छौरी भोरावा में। पायल बजौ तोरा गोड़वा में मिले जाहिंगे छौरी भोरावा में। सुनील राज तोरा कितना समझाब। पढ़े के समय आया जैया मिले अब। अगे छोड़ी सुनील राज तोरा कितना समझाब। पढ़े के समय आया जैया मिले अब। नीतीश यादव चुम्मा ले हो छौरी तोरा ठोरावा में। नीतीश यादव चुम्मा ले हो छौरी तोरा ठोरावा में। पायल बजौ तोरा गोड़वा में मिले जाहिंगे छौरी भोरावा में। पायल बजौ तोरा गोड़वा में मिले जाहिंगे छौरी भोरावा में। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।